आई उण टाइम रे मोने घंटे ऊं पाछी आंख खुले। हाँ, हाँ। उण टाइम ये ऊपर देखियो और के वो आंकड़ो। हाँ, हाँ। के वा माताजी करणी जी आली एक बात याद आई, आंकड़े रो मना करियोड़ो। हाँ। तो के कांई कोनी, आंकड़ो है तो कांई है, हाँ। दूजोड़ी चीजों तो है कोनी। हाँ। वो राली ली आगी। हाँ। के मोचो बोणनो। हाँ। हमें दो चीजों भेळी होगी। दो तो होगी। डर लागो। हाँ। कह रे भाई अठी आओ। आया। कहो के आज तिथ कांई है? हाँ, हाँ। जणो के हुक्म, आज तिथ तो अमावस है। अच्छा। बड़े डरियो। हाँ, हाँ। जणो कहो तीन चीजों भेळी होगी। हाँ। तो के कोई बात नहीं। हाँ। यूं बताओ के थे ओ खाजरू म्हारे करियो, ओ कहूं तो? हाँ। के सा आपरे हारू करियो जको तो मोरे बढ़िया चीज, हाँ। काळो घेटो राखियोड़ो तो, हाँ, ऊ मैं बाढ़ियो। ठीक। उण टाइम रे मोने उठ परो झिझक न कह रे भाई म्हारी मौत आगी। ठीक। अरे हुक्म होयो कांई? हाँ। तो के थारो कोई कसूर कोनी, हाँ। कोई कागज हुए तो कांई लिख दो न हूँ स्याही दस्तखत कर दूँ, थारे माथे डाबो आई। ठीक है। ए म्हारे बाई जी रे कयोड़ी, माता जी रे कयोड़ी, ए चार चीजों है, हाँ, जकी मैं कयो भेळी को होण दूं नी, हाँ। ए आज कुदरती होगी, ए तो कह रो नहा निकल। हाँ। ए देवियों रा बचन है। वचन है, वचन। वे तो साक्षात भगवती रो अवतार ही।